उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ के राज्यपाल रमेन डेका ह आज वीआईपी रोड स्थित श्री राम मंदिर म जाकर के विधि विधान से पूजा अर्चना करिन और प्रदेश के लोगन मन के खुशहाली और सुख समृद्धि के कामना करिन। ए मौका में राज्यपाल के कहना रहिस हे कि अब जब धान खरीदी के प्रक्रिया लगभग पूरा होए के समय आ गे हे, किसान मन ला बोनस के भुगतान होवत हे, एखर से निश्चित रूप से प्रदेश में खुशहाली और समृद्धि के एक नवा अध्याय शुरू होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय म भारतीय मानवाधिकार एसोसिएशन नई दिल्ली के संस्थापक स्वर्गीय राजा साहब चंद्रवंशी के जयंती मनाए गिस। एमे छत्तीसगढ़ के सभी जिला में उनकर डहार ले जउन संगठन के पदाधिकारी मन के नियुक्ति करे गे रिहिस हे, ओमन मन मौजूद रहिन हे। ये मौका में दीप प्रज्वलन करके राजा साहब के सुरता करे गिस, उनकर योगदान के भी सुरता करे गिस। वहीं स्कूली लइका मन के बीच में उनकर कार्य प्रणाली के चर्चा भी करे गिस हे। ये कार्यक्रम में मुख्य अतिथि के रूप में प्रदेश अध्यक्ष रमाकांत ठाकुर मौजूद रहिन हे। उनकर कहना रहिस हे कि राजा साहब चंद्रवंशी ह मानवाधिकार के क्षेत्र में, खासतौर से लइका मन के मानवाधिकार के क्षेत्र में जउन काम करे हे, ओकर मिसाल पूरा देश में दूसर नइ हे। वहीं ब्लॉक इकाई के अध्यक्ष संगम गुप्ता भी बच्चा मन ला उनकर मानवाधिकार के बारे में सचेत रहे के आग्रह करिन। ये मौका में लइका मन ला कॉपी, पेन और किताब के भी वितरण करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला कलेक्टर के निर्देश के मुताबिक सामुदायिक भवन खड़गवां म चुनाव निर्वाचन सीट के आवंटन बर बैठक आयोजित करे गिस। एमा अनुविभागीय अधिकारी और तहसीलदार के साथ में जनपद पंचायत के सीईओ मुख्य रूप से मौजूद रहिन हे। बैठक के मुख्य उद्देश्य ग्राम पंचायत के चुनाव में आए दिन होने वाला जोन अड़चन हे, ओखर बारे में चर्चा करे के रहिस हे। संगे संग अनुविभागीय अधिकारी डहार ले 44 ग्राम पंचायत के महिला पुरुष आरक्षित सीट के बंटवारा करे गिस। एमे 22 ग्राम पंचायत में महिला सरपंच और 22 ग्राम पंचायत में पुरुष सरपंच बर आरक्षण घोषित करे गिस। उहें पंच के 50% सीट महिला बर आरक्षित रही और 50% सीट पुरुष मन बर आरक्षित करे गे हे। ओबीसी ला ए बार आरक्षण नहीं मिले हे, एखर से ओबीसी वर्ग में काफी नाराजगी देखे बर मिलिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा में एथेनॉल प्लांट के स्थापना के विरोध में आंदोलन के 113वां दिन आज भी ग्रामीण मन भारी संख्या में मौजूद रहिन और यहाँ एथेनॉल प्लांट ला लगाए के विरोध करत रहिन हे। ए मौका में लोगन मन के संख्या ला देखत बड़ संख्या में पुलिस जवान मन ला भी वहाँ तैनात करे गे रहिस हे। उहें बेमेतरा के तहसीलदार ह आंदोलन करने वाला ग्रामीण मन से चर्चा करिन और ओमन ला आंदोलन स्थगित करे के अनुरोध करिन। एकर बाद भी ग्रामीण मन अपन मांग ऊपर अड़े रहिन हे। ए मौका में एएसपी ज्योति सिंह, एसडीओ पुलिस मनोज तिर्की भी मौजूद रहिन। वहीं बेमेतरा के पथर्रा गांव में एथेनॉल प्लांट लगाए के विरोध करने वाला ग्रामीण मन के कहना रहिस हे कि यहाँ ओमन के फसल ला प्रदूषण से नुकसान होए के खतरा हे, यही पाए के ओमन मन एथेनॉल प्लांट के यहाँ विरोध करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार में कलेक्टर डहार ले गुड गवर्नेंस, सुशासन बर अधिकारी कर्मचारी मन के कार्यालय में समय में उपस्थित होए के सहित सही कार्य संपादन करे के निर्देश लेकर के कलेक्टर डहार ले एक बैठक रखे गिस। एमे कलेक्टर डहार ले कहे गिस कि सभी निर्देश के पालन अनिवार्य रूप से करे जाए, जेकर से सुशासन ला अनुपालन में और सभी योजना ला लागू करे में कोनो प्रकार के देरी झन होए। आकस्मिक निरीक्षण के मौका में कलेक्टर ला सात अधिकारी कर्मचारी मन अपन अपन कार्यालय में अनुपस्थित मिलिन। ये अधिकारी कर्मचारी मन के खिलाफ कारण बताओ नोटिस जारी करे के भी निर्देश कलेक्टर डहार ले दे गे हे। कलेक्टर निरीक्षण के दौरान खाद्य शाखा, महिला बाल विकास विभाग, खनिज शाखा, आबकारी विभाग, खादी ग्राम उद्योग, हथकरघा, अंत्यवसायी, आयुष, नगर ग्राम निवेश, आर्थिक योजना, सांख्यिकी, आदिवासी विकास, उद्यानिकी, समाज कल्याण, भू अभिलेख सहित अलग-अलग विभाग के निरीक्षण करिन। अनुपस्थित अधिकारी कर्मचारी मन में सहायक जिला महिला बाल विकास अधिकारी, प्रभारी प्रबंधक खादी ग्राम उद्योग, सीईओ अंत्यवसाय विभाग, उद्यानिकी विभाग के सहायक ग्रेड के अधिकारी अउ कर्मचारी के संगे संग खाद्य शाखा के कंप्यूटर ऑपरेटर मोतीलाल वर्मा अनुपस्थित पाए गिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के उदयपुर वन परिक्षेत्र में जंगल के अवैध कटाई के सिलसिला अभी भी जारी हे। यहाँ जंगल के अंधाधुंध कटाई से वन विभाग अभी तक सावधान नहीं हो पाए हे। ग्रामीण मन के शिकायत हे कि उदयपुर में भारी संख्या में पेड़ काटे जा चुके हे और अभी भी साल के मोटा-मोटा पेड़ ला काटे के सिलसिला अवैध तस्कर मन डहार ले करे जात हे। दिन में ट्रैक्टर चालक मन डहार ले बालू के लोड करके अवैध मुरम और रेती के खुदाई के सिलसिला भी यहाँ से जारी हे। एला रोके बर वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन अभी तक नाकाम साबित हुए हे। ग्रामीण मन के कहना हे कि अवैध तस्कर मन के खिलाफ कार्रवाई नहीं होए से ओमन के हौसला बुलंद हे। एमे निश्चित रूप से अधिकारी मन के मिलीभगत भी हो सकत हे, उहें राजनीतिक नेता मन के तस्कर मन ला संरक्षण भी प्राप्त हो सकत हे। ये बात से नाराज होकर के ग्रामीण मन के कहना हे कि जंगल ला बचाए के जिम्मेदारी अधिकारी कर्मचारी मन के संगे संग राजनेता मन के भी हवे। एखर सेती ओमन मन ये मामला में अब विरोध ला तेज करे के निर्णय ले चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।